संगवारी हो, मोर मन म भारी बड़े एक ठन अउ आज सवाल आ गे हे, जेकर फैसला आप मन ला करना हे। पिछला वीडियो म आप मन देखे हो, मोहन सुंदरानी जी से मोर मुलाकात करे हूँ, ओकर अउ एक ठन अउ पहली वीडियो बना रहे हूँ, ओमा सतीश जैन जी से मुलाकात करे हूँ। यानी कि लगातार दो वीडियो म मैं हा आप मन ला छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जाने माने निर्माता, निर्देशक, ये मन से मिलाएंव, ये मन के राय ला जानेन अउ छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ह का सोचथे, का समझथे, एला हमन कोशिश करेन। लेकिन हमन चाहथन कि ये फैसला सिर्फ दो लोगों के राय बन के झन रहय, ये फैसला ह जनता मन के भी सामने आना चाहिए। पब्लिक रिव्यू के साथ तो मैं ह पूछते जात हूँ। अब हमर जो ऑनलाइन जनता है, जे हमन ला देखथे, तड़फड़ छत्तीसगढ़ के जनता मन, ओमन कमेंट करय, आखिर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के असली ताकत का है? काबर कि संगवारी हो, हम जब मैदान में निकलत हन, तो हमला तरह तरह के यहाँ पे सवाल के जवाब मिलत हे। कोनो बोलथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हा पीछे है, तो कोनो बोलथे आगे है, कोनो बोलथे गाना अच्छा है, कोनो बोलथे कलाकार अच्छा है, कोनो बोलथे कहानी अच्छा है। लेकिन मोला ये नहीं समझ आथे कि जो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री है, वो ह व्यूज के चक्कर में कहीं कुछ खोत तो नहीं है। अगर जवाब ना है तो बहुत अच्छा बात है, अगर जवाब हाँ है तो संगवारी हो, हमन ला यहाँ पे रुक के सोचना पड़ही। यदि हमन ला छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला बेहतर होते हुए देखना है, समझना है, तो हमन ला अपन छत्तीसगढ़ी के डायरेक्टर, प्रोड्यूसर मन ला सपोर्ट तो करबो, लेकिन ओमन के कहानी ला अंधाधुंध सपोर्ट नहीं करन। काबर कि यहाँ पे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री मा, जैसे कि आप मन कई झन मन बिना लाइसेंस के गाड़ी चलात हव, ओसने छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री मा यहाँ पे समझ रहे हो? जे मन सिर्फ कमर्शियल फिल्म बना के बिजनेस करना चाहत हे, ऐसे मोला लागथे। एक लाइन में बोले जाए तो संगवारी हो, हम यहाँ पे फैसला सुनाए नहीं आए हन, हम तो यहाँ पे फैसला जे मन करत हे, ओला सुने आए हन। बात तो सही है। एक लाइन में बोले जाए तो संगवारी हो, कलाकार का सोचथे, निर्माता का सोचथे, जनता का सोचथे, अउ आप मन का सोचथव, यही ला मैं सुनना चाहत हूँ। काबर कि अगर फिल्म सिर्फ उद्योग के लिए बनत हे, तो पूरा संवाद, पूरा उद्योग के साथ बात होना चाहिए। एक बात आप मन हमेशा याद रखू, मोर छत्तीसगढ़ के दाई, दीदी, कका, बबा, सियान मन, आप मन मोर एक बात हमेशा याद रखू, व्यूज कुछ दिन के लिए आप मन ला खुशी दे सकत हे, लेकिन भरोसा ओला कमाए बर आप मन ला जमीन म निकले बर पड़थे। अब फैसला आप मन के हाथ म हे। आप मन कमेंट म सिर्फ दो बात लिखव, सीजी फिल्म इंडस्ट्री के असली ताकत का हे, और एक तरफ आप मन के हिसाब से व्यूज ज्यादा जरूरी हे या दर्शक मन के भरोसा।